कुसै चीजा दी शुरुआत करना बड़ा आसान ऐ, पर हर कोई जिसदी शुरुआत करदा ऐ, उसी खत्म निं करी पांदा। सच्ची दिक्खना एह् ऐ कि आत्मिक उद्देश्यां दी तरफ दिक्खो। काफी लोक शुरू तां करदे हन, पर उसगी खत्म निं करदे। असां बाइबल पढ़ने दी योजना तां बनांदे हन, पर अस अमल निं करदे। इक खरी कीमती कताब लेंदे हन, पढ़ना शुरू करदे हन, पर खत्म निं करदे। एहो जेही किन्नियां कताबां होंग तुं'दे घरै च जिसी पढ़ना तुसें शुरू ते कीता ऐ? कन्नै जॉयस मायर दी किन्नियां कताबां न तुं'दे घरै च, तुसां ने पढ़ना शुरू कीतियां न, पर खत्म निं कीतियां? किन्नी बारी असां सीडी जां डीवीडी खरीदी लैंदे हन, पूरी तरह उम्मीद कन्नै सुनदे हन, चाहे तुसां उसदे आस्तै खर्चा कीता होए जां ना कीता होए, तुसां पर घर जाई के शैल्फ च सजाई दिंदे ओ, फिर कदें उसी सुनने आस्तै निं सोचदे। बड़े सारे लोकां दा आत्मिक ख्वाब दा दर्शन हुंदा ऐ, कन्नै काफी घट्ट उसी पूरा करी पांदे हन। पौलुस गलांदा ऐ कि जेह्ड़ा में निर्धारत करदा हां, तां अपना लक्ष्य पूरा करदा हां। कन्नै एही मेरी बी जरूरी गल्ल ऐ जेह्ड़ी प्रभु मिगी करने आस्तै दित्ती ऐ, कन्नै में उसी पूरी करदी आं। पर एह् बी जरूरी ऐ कि असां दे जीवन दे बाकी कम्म पूरे करिए। जे तुसां इरादा कीता ऐ अलमारी साफ करन दा, तां करो। जे तुस इरादा करदे ओ कर्जा चुकान दा, तां तुसां करो। जे प्रभु तुआकी तुं'दी तंदुरुस्ती दे मामले च दस्सा दे हन, तां तुस जानदे ओ तुं'दी आदतां गलत हन, तुस देर तक सौंदे ओ, जे तुस इरादा करदे ओ तौली उट्ठन दा, तां उसी करो। जे तुसां खान दी आदतां बदलना चांह्दे ओ, वजन घटाना ऐ, जां तुआकी तंदुरुस्त बनना ऐ, तां करो। साकी पसंद हन उलझनां कन्नै तौले समाधान। पर प्रभु दे कम्म उस तरीके ने निं हुंदे हन। पैह्ले असां बौंह्दे हन, फिरी कटाई हुंदी ऐ। जिल्ले तक एह् धरती होंग, तां बौह्ने दा समें कन्नै कट्टने दा समें बी होंग। पर साकी थोह्ड़ा अलग तरह दा पढ़ना चाहिदा ऐ। जिल्ले तक एह् धरती होंग, तां बौह्ने दा समें होंग, बड़ा सारा समें कन्नै ज्यादा समें, कन्नै ज्यादा समें जिन्ना असां चांह्दे हन, ज्यादा समें, मता समें, कन्नै होर समें जेह्ड़े विचकार छड्डी निं दिंदे, उं'दे आस्तै बी मन्नो तुसां। एह् त्योहार ऐ। हालेलुया। तां प्रेरित पौलुस इन्हां दे बारे च गल्ल करदा ऐ, जिसदे बारे च असां गल्ल करने आह्ले हन। में जेह्ड़ा बी करदा हां, ओह् करदा हां। इसदी शुरुआत वचन 15 च, रोमियो दे 7वें पाठ च। ओह् गलांदा ऐ, "जेह्ड़ा में करदा हां, उसगी निं जानदा, में हैरान आं। जेह्ड़ा में सोचदा हां, कुसै कम्मै दी प्रैक्टिस करां, उसगी पूरा निं करदा, पर में ओही करदा हां जिस कन्नै मिगी नफरत हुंदी ऐ, जिसगी मेरा नैतिक सुझाव बुराई करदा ऐ, हुन में अपनी आदत दे विरुद्ध करां।" इसदा मतलब एह् ऐ कि में कबूल करदा हां, कन्नै सैह्मत आं कि कानून खरा ऐ, कन्नै नैतिक रूप कन्नै स्हेई ऐ, कन्नै में इसदे इक साइड आं। इस आस्तै ओह् गलांदा ऐ, जे में जेह्ड़ा नेईं चांह्दा ओह् करदा हां, तां स्हेई च में गलांदा कि मिगी कंट्रोल करने आस्तै कुसै बाह्र दी व्यवस्था दी लोड़ ऐ। कानून तां ऐ, पुराने नियमां दे मताबक लोकां गी कंट्रोल करने आस्तै, पर साकी कुसै होर दी लोड़ ऐ कि साकी कंट्रोल करने आस्तै। ओह् ऐ साढ़े च सुच्ची रूह, साकी जेह्ड़ी हमेशा आखदी ऐ कि प्रभु कुसै गी लायक समझदे हन कन्नै कुसै गी दोशी। इसदा फैसला करन आह्ला में निं आं, बल्कि पाप दे अंश हन जेह्ड़े मेरे अंदर बसे होए हन कन्नै मेरे उप्पर हावी हन। हुन करीब 20 साल पैह्लां में इसगी पढ़ने दी कोशश कीती कन्नै मेरे दमाग च विस्फोट होई गेआ। कन्नै में सोचेआ, जे में एह् निं करदा, तां होर फिरी एह् कु'न करदा इसी? वचन 18, कि'यां कि में जानदा हां कि मेरे शरीर च कोई खरी चीज निं रैंह्दी, मर्जी तां एह्, पर चंगे कम्म मेरे ने बनी निं पांदे। में अंदर इच्छा कन्नै, प्रेरणा कन्नै खरे कम्म करां, पर उसगी करने दी ताकत निं ऐ। इसदा कारण एह् ऐ कि असां एह् सारा कुछ आपूं करना चांह्दे हन, प्रभु पर यकीन निं करदे। कन्नै जिस खरे कम्मै दी में इच्छा करदा, उसी करदा तां निं, पर बुराई दी इच्छा जेह्ड़ी नेईं करदा, ओही करदा हां। इस आस्तै जे में ओही करदा हां जिसदी में इच्छा नेईं करदा, तां उसगी करन आह्ला में निं आं। एह् कम्म करने आह्ला में आपूं निं आं। पर पाप दे अंश जेह्ड़े मेरे अंदर बसे होए हन, जेह्ड़े मेरे अंदर जमे होए हन, कन्नै मिगी चबाने आह्ले हन, इस तरह ते में व्यवस्था पांदा हां कि जिसलै भलाई करन दी इच्छा करदा हां, तां बुराई आह्ली होंदी ऐ, कन्नै उसदी प्रभावी मंग रोकने दे काबल में निं आं। तुआकी इसगी घट्ट तो घट्ट 5000 बारी पढ़ना चाहिदा ऐ। आत्मता तुआकी मिलने तो पैह्लें केई लोक तुआकी सखान दी कोशिश करंग, पर एह् तां एहो जेही गल्लां हन जेह्ड़ी पौलुस दी समझ च आई हन ते ओह् रोमियो गी सखाना चांह्दा ऐ, जां दोवें। पर ओह् गलांदा ऐ, "मेरे अंदर दो तरह दी व्यवस्था कम्म करा दी ऐ। एह् अंदर अंदर मिगी इच्छा होंदी ऐ कि जेह्ड़ा में स्हेई आं उसी करां, ते ओह् नैतिकता मेरे अंदर ऐ, ओह् हमेशा चांह्दी ऐ कि स्हेई कर, जिसलै कि दूजी निं चांह्दी। जि'यां मन्नी लैओ, मेरा मतलब, तुसां दा जेह्ड़ा कम्म शुरू कीता ऐ, उसगी खत्म करना चांह्दे ओ, हां जां ना? तुसां कुसै कम्मै गी सोची के शुरू नेईं करदे, "मिगी एह् सच्ची खत्म करना ऐ", पर फिर बी कि'यां कि बस शुरू करी दिंदे ओ। जे में इ'यां ही गिरी गेई, हे हे, एह् मजाक निं होंग। जि'यां अस चीजां जां कम्म शुरू इस आस्तै करदे हन, कैंह् कि उसगी खत्म करी सकिए, कन्नै खुश होई जाइए, कि'यां कि असां सारा कम्म पूरा कीता। पर जे असां कम्म खत्म निं करी पांदे, तां दिन एह् खत्म होने आह्ला, असां दा उदास कन्नै हताश होई जंदे हन। ओह् मिगी याद आया कि जिसलै में जवान घर च कम्म करने आह्ली बीवी ही, कन्नै एह् कुछ मेरी समझ निं आया, में आपूं ही निं समझी, कन्नै में हमेशा हर कम्म आपूं ही करना चांह्दी ही। मन्नो कि में सवेरे उठगी, बिस्तर बनांगी, फिरी बर्तन मांजगी ते सोचगी, इस आस्तै रसोई च जाई के सारा कम्म शुरू करनी आं। पैह्ले बर्तन मांजगी ते खत्म होने तो पैह्ले ही में एह् सोचदी ही कि हून झाड़ू पोचा करी लैन्नी आं। फिरी इसते सोचदी ही कि मिगी सब्जी बगैरा बंदोबस्त करना चाहिदा, इस आस्तै में फ्रिज च सारी सब्जियां कड्ढी के खाने दी त्यारी करी लैंदी। इन्ने च फोनै दी घंटी बजदी, कन्नै सामने तो कोई मिगी बाह्र लेई जाना चांह्दी ऐ। में उस सहेली कन्नै शापिंग च जांदी आं। कुल मिलाई के मेरा मतलब, पूरे तरीके दी गड़बड़ी होई गेई, कन्नै कुछ बी कम्म स्हेई निं होआ। कन्नै पुच्छेआ कि दिन भर तुसां केह् कीता? इसदा मतलब, तुसां केह् समझदे ओ कि में केह् कीता? में 20 चीजां शुरू कीतियां, पर उन्हां चों इक बी पूरी निं करी पाई। कन्नै फिर मिगी लग्गेआ कि में हर तरफ तो नाकाम होई गेई आं। पौलुस गलांदा ऐ, "मेरे अंदर कुछ अच्छाइयां हैन, पर दूजी बी कुछ चीजां हन मेरे शरीर च जेह्ड़ियां झगड़दियां रैंह्दियां हन।" पौलुस असल च ओही गल्ल दस्सना चांह्दा ऐ जेह्ड़ा में दस्सना चांह्दी आं, कन्नै फर्क एह् तुं'दी देहकता कन्नै तुं'दी आत्मकता च। कन्नै मिगी सिक्खना एह् ऐ कि देहकता कन्नै कदें कम्म करदी आं, कन्नै आत्मकता कदें कम्म करदी ऐ। कन्नै में चांह्दी आं कि तुस आपूं अनुशासन सिक्खी के स्हेई चुनाव करी सकदे ओ। एह्दा मतलब हमेशा तुआकी तौले ही फल निं मिलंग। जां होई सकदा ऐ कि लंबे समें तक फल निं मिलंग, पर प्रभु हर कम्म दा फल देने आह्ले हन। उन्हां गी जेह्ड़े मेहनत कन्नै तोपदे हन, उन्हां गी जेह्ड़े आपूं ही सब करना चांह्दे हन, प्रभु उन्हां गी फल दिंदे हन। जेह्ड़े मेहनत करदे हन, उसदे आस्तै जेह्ड़ी स्हेई कन्नै ज्यादा कन्नै ज्यादा कन्नै ज्यादा मेहनत करदे हन। जिसले तक स्हेई फल निं मिलदा, तुआकी भरोसा होना चाहिदा ऐ कि प्रभु कुसै होर आस्तै कुछ बी करी सकदे हन, तां मेरे आस्तै बी करी सकदे हन। जे प्रभु कुसै गी सफलता दिंदा ऐ, तां मिगी बी दिंगे। कि'यां कि प्रभु दा अभिवचन एह् ऐ कि जेह्ड़ा कोई बी ओह् करग जेह्ड़ा प्रभु ने मिगी करने आस्तै आखेआ ऐ, ते प्रभु एह् बार-बार, बार-बार ते बार-बार करग, तां प्रभु तुं'दी सफलता दा हिस्सा तुआकी जरूर दिंगे। इस आस्तै तुस ओह् करो जेह्ड़ा प्रभु तुं'दे गी करन आस्तै आखदे हन। तुआकी भरोसा होना चाहिदा ऐ कि जे प्रभु कुसै होर आस्तै कुछ बी करी सकदे हन, तां मेरे आस्तै बी करंग। जे प्रभु कुसै गी सफलता दिंदे हन, तां मिगी बी दिंगे। कि'यां कि प्रभु दा वचन ऐ कि जेह्ड़ा कोई बी ओह् करंग, जेह्ड़ा में करन आस्तै आखेआ ऐ, तां प्रभु तुं'दी सफलता दा हिस्सा जरूर दिंगे, जेह्ड़ा कि तुं'दे गी मिलना चाहिदा ऐ। आमीन। तुसां चों किन्ने लोक थकी गे हन कुसै दा सनेहा सुनदे होए? कि तुसां उसगी अपने जीवन च चांह्दे ओ? कि तुसां जानदे ओ इस आस्तै जरूरी केह् ऐ? जरूरी ऐ कि तुसां घरै जाई के सनेह मताबक चलो। इस तो ज्यादा आसानी ने में निं दस्सी सकदी। मिगी याद ऐ, इक औरत सभा च आई ही, उसने अपने जीवन च बड़ियां तकलीफां हियां, कन्नै उसदा शोशन बी होया हा। इस सम्मेलन च असां खाना परोसा दे हे, कन्नै एह् जनानी होर जनानियां कन्नै टेबल पर ब्होई होई ही। उन्हां च बड़ियां सारियां गल्लां होई दियां हियां। में काफी स्नेह दित्ते हे। हफ्ते दे आखर च ओह् जनानी मेरे अल आई कन्नै आखन लगी, "में म्हान पाठ सिक्खेआ इस हफ्ते च।" उन्नै आखेआ, "टेबल पर बेही के असां सारियां गल्लां करा दियां हियां। मिगी मसूस होआ," उन्नै गलाया, "में बमार ही, कन्नै प्रभु कैं मिगी छुटकारा निं दिंदे हे? मेरी समझ च निं औंदा हा कि कैं निं प्रभु मिगी आजाद करदे।" उन्नै गलाया कि मिगी मसूस होआ, इस हफ्ते दे अंदर प्रभु ने हर इक जनानी गी कुछ करन आस्तै आखेआ ऐ, मिगी बी आखेआ होंग, पर फर्क सिर्फ इन्ना हा कि उन्हां ने ओह् करी दित्ता कन्नै में निं कीता। इस आस्तै ओह् आजाद होई गेइयां, कन्नै में निं। तुसां गी पता ऐ, लोक तौले आजाद होई जंदे हन, मसूस करदे हन जे सिर्फ करदे हन जेह्ड़ा उन्हां गी प्रभु ने करन आस्तै आखेआ ऐ, पर ओह् उन्नै साकी करन आस्तै गलाया जेह्ड़ा मुश्किल ऐ। असां तां हमेशा आसान तरीका तोपदे हन। लोक दूजी बेकार चीजां कैं करदे हन जिस कन्नै दूजे तरीके दा फल मिलदा ऐ? तुसां चों किन्ने लोक प्हाड़ दे चक्कर कटदे हन बार-बार, बार-बार? कन्नै हाले तक तुसां समझी गए होंग कि तुआकी दूजा फल निं मिलने आह्ला। में तुआकी दस्सी निं सकदी कि किन्ने शुरू दे दिन में खराब कीते अपने शौहर पर गुस्सा होई के। मिगी बड़े साल लग्गे समझने च कि उन्हां च जरा बी बदलाव निं आया ऐ। ओह् बिल्कुल ओहो जेही हैन, ओह् कुत्थै बी दुखी निं हैन। ओह् तां आराम कन्नै खुशी मनाए दे हन। कन्नै में इक जेह्ड़ी दयनीय ही, बाइबल मिगी साफ दसदी ऐ, "गुस्से च बिस्तर च मत जाओ, तुं'दे गुस्से च सूरज निं ढली जांग।" तां बी में गुस्से च जांदी ही। मिगी पता हा बाइबल गलांदी ऐ, पर में अपनी भावनां पर कंट्रोल निं करा दी ही। घमंड निगली के प्रभु दे तरीके कन्नै कम्म करने आस्तै मिगी तां नींद ही निं मिले दी ही। कन्नै डेव मस्ती कन्नै नींद लै दे हे, मिट्ठे सपनेआं कन्नै। आखर च में इन्नी स्यानी होई गेई कि कुछ बी गलाने आस्तै, तुसां जानदे ओ कि'यां? कि एह् पागलपन ऐ। में कन्नै प्रभु कन्नै कम्म करा दी हां। तुसां च लोक सोचदे होंग कि जीवन च एहो जे कुछ हिस्से होंग जिन्हां पर इस हफ्ते ध्यान देना जरूरी ऐ। एह् गलाने आस्तै आसान होंग कि तुसां एह् करंग, पर घर जाई के में तुआकी सखाने आह्ली आं। प्रार्थना कन्नै, उम्मीद कन्नै एह् हफ्ता खत्म होने तो पैह्लें ही प्रभु दा फल मिलंग, जेह्ड़ा कुसै बी चीज कन्नै ज्यादा मुल्लवान ऐ। कि'यां के एह् मुल्ल देना पेआ, तां बी शांति पाने आस्तै, आनंद पाने आस्तै, परिणाम पाने आस्तै, जेह्ड़ा प्रभु ने तुआकी करने आस्तै गलाया हा, ओह् करन दा, असली आत्म सम्मान पाने दा, कन्नै कुसै होर चीज कन्नै कंट्रोल निं हुंदे होए खरा मसूस होने दा, इस कन्नै ज्यादा कुछ बी खरा निं ऐ। कोई आमीन गलांगा? तुसां मेरी धीए गी जानदे ओ, ओह् अज्ज इस हफ्ते इत्थै ऐ। पिछले 9 म्हीनें च उन्नै 50 पौंड वजन घटाया ऐ। मिगी उस पर नाज ऐ। कन्नै प्रभु ने मिगी उसी प्रोत्साहत करने च इस हफ्ते पर मेरी मदद कीती। शुरू करदे समें उसदा लक्ष्य हा मेरे कपड़े पान दा। कन्नै हाले असां बिल्कुल इक ही माप दे कपड़े पांदे हन। 9 म्हीनेआं दी कड़ी मेहनत कन्नै, में जानदी आं तुसां सारे जानना चांह्दे ओ उन्नै कि'यां कीता। कि'यां कीता? में तुआकी कुछ निं दसगी। उ'नें इक प्रोग्राम कीता जेह्ड़ा काफी लोकां आस्तै पेश ऐ। इसदा मतलब इत्थै इक होर जनानी ऐ, मेरी आफिस दी सहेली, उ'न्नै बी 60 पौंड घटाया 9 म्हीनेआं च। कन्नै उ'न्नै इस कन्नै कुछ ज्यादा अलग कीता ऐ। तुआकी सिर्फ इन्ना करना ऐ कि प्रभु कन्नै आपूं गी सुनना ऐ ते सिक्खना ऐ, कि'यां कि प्रभु इक बंदे गी आशीष दित्ती, इसदा मतलब एह् निं ऐ कि ओह् तुआकी बी ओही आशीष देन। तुआकी अपने आस्तै प्रभु दा अलग वचन चाहिदा ऐ। तुं'दी आपूं आस्तै अलग योजना चाहिदी ऐ, कि'यां कि साढ़ी अद्धी परेशानी एह् ऐ कि कोई दूजा ही जित्ती जंदा ऐ। साकी जानना ऐ कि उन्हां ने केह् कीता इस पाने आस्तै, कन्नै प्रभु ने पैह्लें ही तुआकी आखेआ ऐ कि केह् करना ऐ उसगी पाने आस्तै। में वधिया सखाया करदी आं ना तुआकी। पता ऐ, इतवार राती इरादा करना आसान हुंदा ऐ जिसलै तुस भरे दे हुंदे ओ। मुश्किल तां मंगलवार सवेरे हुंदी ऐ जिसलै तुं'दा पेट गड़बड़ांदा ऐ कन्नै तुआकी भुक्ख लगदी ऐ। तुआकी लगदा ऐ तुसां सारे खड़े निं होई सकदे। तुआकी पता ऐ, शरीर पागल बनाई दिंदा ऐ, जिसलै उट्ठने दा समें होई जंदा ऐ, उसगी बिस्तर पर रैह्ना होंदा ऐ। जिसलै बिस्तर पर जान दा समें होंदा ऐ, उसी जाने दा मन निं करदा। तुआड़ी देह तुं'दा शरीर ऐ, कन्नै ओह् इं'दी रूह ऐ। तुं'दी रूह तुं'दा मन, तुं'दी मर्जी, तुं'दी भावना ऐ, कन्नै तुं'दा मूंह उन्हां सारेआं दे बारे च दसदा ऐ। तुं'दी रूह तुआकी आखदी ऐ कि केह् चाहिदा ऐ, केह् सोचदे ओ, कन्नै एहो जेहा लगदा ऐ कि कन्नै तुं'दा मूंह इकदम त्यार रैंह्दा ऐ सारा कुछ दस्सने आस्तै। मिगी चाहिदा ऐ, में सोचदे आं, मिगी लगदा ऐ, मिगी चाहिदा ऐ, में सोचदा आं, मिगी लगदा ऐ, मिगी लगदा ऐ, में चाहिदा ऐ, मिगी सोचदा ऐ, में एह् सोचदा आं, मिगी लगदा ऐ, मिगी चाहिदा ऐ, में एह् सोचदा आं। कन्नै इसी जंगल च भटकना गलांदे हन। इसी तरह, इस तरह मन ने 40 साल 11 दिन दा सफर पूरा करन आस्तै, एह् जंगल दा सफर सूचक ऐ कि साढ़े शरीर च होन दा एह् बच्चें आह्ली ईसाई स्टेज ऐ। इ'यां तीन स्टेजां ईसाइयां दे बचपन आह्लियां, बदलाव आह्लियां, जिसदा मतलब एह् ऐ कि तुं'दे जीवन च बदलाव होआ ऐ। जित्थै तुसां आह्ले प्रभु दी सेवा च लग्गने आह्ले ओ, अस कन्नै अपने आस्तै कुछ करान आह्ले आं, तां तुसां ने पूरा गोल चक्कर लगाई लित्ता, कन्नै फिरी आई के तुसां प्रभु कन्नै गलांदे ओ, "प्रभु, तुं'दे आस्तै में केह् करी सकदा हां? में तुं'दी सेवा कि'यां करी सकदा हां?" फिर तुसां जिम्मेदार मुंडा कन्नै कुड़ी बनी जंदे ओ प्रभु आस्तै, जिसलै तुसां प्रभु दे सारे खरे वचन मसूस करन दी शुरुआत करदे ओ। प्रभु दे बच्चे होने दे नाते, जिसलै तक तुसां जंगल आह्ले प्रदेश च ओ, प्रभु तुं'दी जरूरतां पूरियां करदा ऐ। इस्राएल लोक भुक्खे निं हे, उं'दे कपड़े 40 साल निं फटे, पर प्यारो, उन्हां गी कोई नमां बी निं मिलेआ। ओही चीजां मिगी 40 बरस तक इस्तेमाल निं करनियां हन। मिगी खरीदारी खरी लगदी ऐ। अज्ज किन्ने लोक मेरे दर्शन करा दे हन? आमीन। इस आस्तै साकी कुछ बधिया करना ऐ। में सोचदी आं, एह् काफी जरूरी ऐ, कन्नै एहो जेहा नेईं ऐ कि कोई होर तुं'दे आस्तै करे। शरीर जुआरी ऐ ते ओह् गलांदा ऐ, "में तां खास चीजां करन आह्ला आं, कन्नै मिगी उं'दे कन्नै चलना ऐ।" अज्ज असां गल्ल करे करदे हन जवान बच्चे जेह्ड़े ड्रग्स लैंदे हन, कन्नै गल्लां करा दे हन कुछ सस्ते मिलने आह्ले ड्रग्स दी, जेह्ड़ी असानी तो मिलदी ऐ, कन्नै ओह् बी जवान लोकां गी काफी मुल्ल चुकाई के। ते दुखै दी गल्ल एह् ऐ कि में गलाना चाह्न्नी आं कि जवान लोक जां कोई बी दिक्खेआ जाए, अपना जीवन इस च उलझांदे हन। उन्हां ने दूजे लोकां दी केह् हालत हुंदी ऐ, एह् दिक्खना ऐ, उं'दे दोस्तां कन्नै केह् होएआ हा। उन्हां ने एह् बी दिक्खेआ ऐ, पर उन्हां च कुछ लोकां ने एह् बी दिक्खेआ हुंदा ऐ कि उं'दे नाल केह् होएआ ऐ। ओह् साफ होई के वापस उसी रस्ते पर चली जंदे हन। केईं लोक एहो जेहा करदे हन, में तुआकी दस्सनी आं। ओह् एहो जेहा सोचदे हन कि ओह् ही कल्ले हन इस रस्ते पर जेह्ड़े जा दे हन। में ही कल्ला हां जेह्ड़ा एह् करे दा ऐ, कन्नै इसदा आदी निं बनन आह्ला। में ही आं जेह्ड़ा इसगी कंट्रोल करी सकदा हां। में ही एहो जेहा हां जेह्ड़ा एह् कदें कुछ बी करी सकदा हां। शरीर जुआरी ऐ, पर आत्मक बंदा निवेशक हुंदा ऐ। आत्मक बंदा ओह् करंग जेह्ड़ा पैह्ली नजर च ही दूर, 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 दूर की सोचगा, बगैर कुसै नतीजे दे, कि'यां के फले दा दिन हुन नजदीक आए करदा है। आमीन। इस आस्तै पौलुस ज्यादातर उस बारे च दसदा ऐ जिस बारे च असां दिक्खा दे हन। ओह् गलांदा ऐ कि में ओह् करदा रैंह्दा हा जेह्ड़ा में करना निं चांह्दा हा। मेरे अल दो चीजां हन, एह् जेह्ड़ी इक दूजे दे खलाफ हन कन्नै आपस च लड़दियां रैंह्दियां हन। फिर साकी फैसला करना पौंग कि साकी छुटकारा कु'न देंगा। फिर पौलुस अग्गें गलांदा ऐ, कन्नै आखर च, आखरी आयत इस पाठे दी, ओह् गलांदा ऐ, "मिगी इस मौत दे शरीर कन्नै कु'न अजाद करंग?" साढ़े प्रभु यीशु मसीह द्वारा प्रभु दा शुक्रिया। तां ओह् जानदा ऐ, प्रभु ही इक ऐसे हन जेह्ड़े उसगी छुड़ाई सकदे हन। पर इत्थै कदें-कदें असां परेशानी च उलझदे हन। असां सोचदे हां कि सारा कुछ जेह्ड़ा प्रभु करदे हन, ओह् अनोखा, अलौकिक, चमत्कारी ऐ। एहो जेहा सब कुछ प्रभु करदे हन, साकी कुछ करन दी जरूरत ही नेईं ऐ। में दस्सां तुआकी प्रभु कि'यां छुटकारा देने आह्ले न? जि'यां तुसां उन्हां गी ओह् सुनदे ओ, ओही करना ऐ। हुन मिगी पता ऐ कि एह् इन्ना जोश च लाने आह्ला निं ऐ, जि'यां कि में इत्थै आई के बोल्ले दी आं। एह् चमत्कार दी रात ऐ, कन्नै में सारें आस्तै प्रार्थना करने आह्ली आं। में तुसां कन्नै झूठ निं बोलगी। में तुसां कन्नै झूठ निं बोलगी। मिगी इक अलौकिक अजादी चाहिदी ऐ। सालां च में प्रभु दी सेवा कीती ऐ, कन्नै प्रभु पवित्रता कन्नै, अलौकिक रीति कन्नै मिगी अजादी दित्ती ऐ, बर्फ दे टुकड़े चबाने तो। मेरा मतलब, मिगी बड़ी आदत ही बर्फ दे टुकड़े चबाने दी। में उसगी ठंड दे दिनां च खाई के ठिठरी जांग। कन्नै जिसलै में सनेहा देने आस्तै त्यार होई, कन्नै कुछ लोकां दे अल गुजरी, अस सेवकाई आस्तै बाहर हुंदे हन, तां औं, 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 औं जरूरी हुंदी ऐ। तां डेव ने मिगी आखेआ कि तेकी इस आदत दा कुछ करना पौंग। में छड़ना चांह्दी ही, निं करी सकी। में प्रार्थना कीती। मेरा मतलब, ओह् चीज में फिरी निं करना चांह्दी ही। तां में खुश होई दी आं। में खुश आं कि मेरे अल अलौकिक अजादी ऐ, जां फिर मिगी पता बी निं होंग कि एह् कि'यां होंदा ऐ। जे तुस चांह्दे ओ, तां तुसां बी करो। में तुआकी कृपा दिंदी आं ओहो जेही करन दी, जे तुस मेरे जि'यां कन्नै मुड़ी के निं दिखदे ओ। एह् हमेशा इन्ना असान निं होंदा, एह् हमेशा तौले निं होंदा, पर में तुआकी छुटकारे दा वादा करदी आं जे तुस मेरी सुनदे ओ, कन्नै उसदे बाद मिगी सिर्फ मेह्नत करनी ऐ, सिर्फ मेह्नत करनी ऐ। प्रभु ने डेव गी सिगरट असानी तो छुड़वाई दित्ती, पर मेरी आदत निं। में सोचदी आं, इक्कै ही कारण होई सकदा ऐ कि प्रभु मेरे कन्नै चलदे हन, तुसां कन्नै बी चलंग। में समझदी आं कन्नै अपनी बी मदद करना चाह्न्नी आं। हल्ले असां चमत्कार च यकीन करदे हन। में जानदी आं कि प्रभु चमत्कार करने आह्ला ऐ। में तां हमेशा चमत्कार चाह्न्नी आं। जे प्रभु मिगी दिंदा ऐ, मिगी उम्मीद ऐ कि तुआकी चमत्कार मिलंग। पर जे नेईं होंदा ऐ, में जानदी आं तुआकी केह् करना ऐ। उसी तरीके दा ब्रेक थ्रू पाने आस्तै जेह्ड़ा दूजे कुसै गी मिली सकदा ऐ। कि'यां कि में तुआकी छोटा जेहा राज दस्सनी आं, चमत्कार तुआकी बुड्ढा निं बनांदे। इस आस्तै तुसां शायद हर तरीके दी बुराई मंगना छड़ी देंगे, कन्नै सिर्फ गलांगे, "प्रभु, तुस मिगी अजादी दिलाई देओ, कि'यां कि एह् तुं'दा चुनाव ऐ। मिगी भरोसा ऐ कि मिगी अजाद करने आस्तै तुसां मेरे आस्तै वधिया ही रस्ता चुनगे। मिगी आदत निं ऐ, में समझदा निं ऐ। सारे लोक चमत्कारां दे पिच्छे ही हन, कन्नै में तां बस, मतलब, इन्ना सारेआं कन्नै दूर होई जां। कन्नै सिर्फ में जि'यां जमीन पर बेही के कुसै टेबल दा पैर पकड़ी के रोकने दी कोशिश च आं, प्रभु कन्नै दूर निं होने दी। कन्नै तुस जानदे ओ, में निं समझी सकदी, कन्नै काफी साल में खोई दित्ते इस अस्वस्थता च। प्रभु, तुसां उन्हां गी चंगाई देओ, मिगी तां ऑपरेशन करना पेआ हा। प्रभु, तुस उन्हां गी चंगाई देओ, मिगी तां ऑपरेशन करना पेआ हा। प्रभु, तुस मेरे कन्नै प्रेम निं करदे।" फिरी तुसां चों काफी लोक समझी गए हैं कि में केह् गलाना चाह्न्नी आं, पर जिसलै में गलानी आं कि प्रभु कन्नै वधिया चमत्कार पाने तो, मतलब, एह् राज दी गल्ल ऐ। पर एह् असल च बधन च तुं'दी मदद निं करदा। तुस जानदे ओ तुआकी आत्मक स्यानापन कि'यां मिलदा ऐ? अद्धी रात दे वक्त कोई खरा संगीत निं, कोई इद्धर-उद्धर निं, हौसला बधाओ, कन्नै प्रभु कन्नै संगत रक्खो। तुस गलांगे, "में तां छड़गा निं, पर में परवाह निं करदी किन्ना दुख होंग, कन्नै किन्ना समें लगंग, खत्म करी के रैंह्ग जेह्ड़ा प्रभु ने मिगी गलाया।" आमीन। रोमियो 8:4, इस आस्तै व्यवस्था दी विधि असां च जेह्ड़े शरीर दे मताबक नेईं, बल्कि रूह दे मताबक चलदे हन, उं'दी इच्छा पूरी कीती जाए। तुसां इस तरीके कन्नै चलदे ओ, कि'यां कि तुस चलदे ओ शरीर च। साढ़ा जीवन शरीरिक शर्तां पर नेईं चलना चाहिदा ऐ, पर सुच्ची रूह दे कंट्रोल च होना चाहिदा ऐ। फिरी आयत 5 कन्नै 6 गलांदी ऐ कि मन दे बारे च कुछ महान गल्लां जेह्ड़ियां तुसां आपूं ही पढ़ी सकदे ओ, पर आयत 9 फिरी गलांदी ऐ, पर जिल्लै प्रभु दी रूह तुसां च बसदी ऐ, तां तुसां शरीरिक दशा च नेईं, पर आत्मिक दशा च ओ। में चांह्दी आं कि बाइबल कोई जे निं होनी चाहिदी ऐ। एह् जे कन्नै पर हमेशा समस्यावां पैदा करदे हन। तुस आत्मिक जीवन निं जिया दे ओ, तुस कंट्रोल होई के सुच्ची रूह दे मार्गदर्शन कन्नै निं चला दे ओ। असां सोचदे हन अस आत्मिक हन। जे साढ़ी बाइबल तिन्न जां चार रंगा च लाइनिंग कीती होई ऐ, इसदा कोई मतलब नेईं ऐ। तुआकी बस इक्कै ही रस्ता पता हुंदा ऐ जे तुसां आत्मक ओ, पक्के रूप कन्नै जे तुसां वचन दे मताबक कम्म करदे ओ। कुछ महान कम्मां आस्तै में बुलावा देने आह्ली आं। हुन में कुछ तुआकी दस्से करदी आं शरीरिकता दे बारे च, जिस दी शुरुआत इक बैग कन्नै होई ऐ। में जिसलै इस आस्तै त्यारी करा दी ही, एही प्रभु ने मेरे मनै च पाया, कुन पुराने वर्तमान खत लेआओ, कन्नै दस्सेओ लोकां गी कि केह् होंदी ऐ। ओह, प्रभु दा गुणगान करो। अगले सोमवार तो साढ़े कर्जे खत्म होने आह्ले हन। तां तक तुस सेल आह्ली दुकाना पर जाओ। आमीन। इक औरत ने अपने शौहर कन्नै वादा कीता कि ओह् शापिंग बंद करगी, इस आस्तै ओह् उं'दे बिल देई देन। ओह् माल च कुछ लेने आस्तै गेई, कन्नै काफी सेल लग्गी होई ही, ओह् परेशान होई के अंदर गेई। इक ड्रैस उसी खरी लग्गी, ओह् लालच च रोकी निं पाई। ओह् घरै लेई गेई कन्नै गलान लगी, "प्यारे, तुसां तां जानदे ओ, गुस्सा निं होना प्लीज।" जि'यां एह् उसदे शौहर ने सम्मान दिक्खेआ, तां गलाया, "तूं मिगी वादा कीता हा कि तूं, प्लीज, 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 गुस्सा ना होना। एह् मेरे उप्पर जच्चे करदी ही, कन्नै शैतान ने मिगी लालच दित्ता, कन्नै गलाया, 'तूं एह् लेई लै।'" कन्नै उन्नै गलाया, "तुसां सिर्फ गलाई सकदी ही, 'शैतान, पिच्छे होई जा।'" ओह् बोली, "में गलाया, कन्नै उन्नै गलाया कि तूं पिच्छे ते सोह्ने दिखदी ऐ सामने बजाए।" आमीन। तुस जानदे ओ में कुस चीजां बारै गल्ल करै करदी आं? कोई जनानी बजार जाइयै खरीदारी शौहर कन्नै छपांदी ऐ, मेरा मतलब, कि'यां प्रभु कन्नै अपेक्षा करदे ओ आशीषां दी? चला हुन अग्गें बधिये। एह् समें ऐ बदलने दा। मेरा मतलब ऐ, एह् शरीरिकता पुराने खतां दी खबरां जेही होंदी ऐ। हां, प्रभु दा गुणगान करो, में अगले हफ्ते च 3 दिन कम्म करदी आं, मिगी वजन घट्ट करना ऐ, घर साफ करना ऐ, सारियां चीजां देई स्हेई रक्खनियां हन। मेरी प्रार्थना एह् अज्ज दा सनेहा, जिस दी तुसां शुरुआत कीती ही, उसी पूरा करने आस्तै। जानदे ओ, कुसै चीज दी शुरुआत करना आसान ऐ, पर उसी खत्म करने आस्तै काफी हौसला होना जरूरी होंदा ऐ। तुं'दा दिन महान होए। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।